कुह कुह सखा सुग्रीव अद्यापि न फेरे किंपा बाणीर नंदन न करिब अविचार केबे न पारिब दूतेव धोसी हे दयामय किबा अजଣା तुम्भंकु चराचर ब्रह्मांड जाहांको चरणे इच्छा कले तुमे बधि पार सहस्र रावण किंतु प्रभु माया बसे ताहा तुम्हे न पारुछ करी माया बसे ताहा तुम्हे न पारुछ करी कौन एते भाबुअछ सखा प्रभु न हो चिंतित सर्वसुखे फेरिब अंगद सखा विभीषण प्रभु धन्य हेली शुणी तब आश्वासना बाणी लक्ष्मण रे मने पड़े भरतर कथा विधि विडंबना जगु अयोध्यार सिंहासन होइना वंचित दिनहीन दरिद्र पेशे रही विक्रमे जाई अद्भुत अद्भुत तार स्नेह धन्य तार सरलता हाय रे मो स्नेहर भरत केते दुख सौदिब विक्रमे तुही आज नसुला से दुख कारण पूर्व स्मृति होइले स्मरण श्रीहरित हुए तनु मन मंथरा तो जगु हेला सिना मोबल बस मातृ सम जनक दुहिता केते कष्ट पाउतिबे अचुक कानने केते दिने सुरुतिबे असुरी बच्चरा हाय रे विधाता किना गल तुमे धैर्य धर हे अनंत विधिर विडंबना जगु घटियाछि सर्व केहि नुहे दोषी एथिपाई भावी देख सौमित्री जेबे राम होइथाते अयोध्यार राजा आउ कि राक्षस कुल हुअन्ते संहार स्वाधीनता आशा किबा रखन्ते देवता तेणु विधातार मायार बंधने आमे सब होइछे जड़ित जय प्रभु केउ बार्ता देई अछि लंकाधीश्वर ए कर्म देखे काहार मुकुट तुम्बे धरिछ बस्तरी कि परिबा ताहा तुम्बे कल करायत संदेह जागई मने युद्ध किबा होइथिला काहारी सहिते प्रभु दासरथी की कहबी रावण चक्रांत तब कदू गिरिर मेलानी उपस्थित हरि वैष्णव लब्धे लुचि लुचि देखिली मु सत्य अपने जज
କି ମମ କେତେ କଷ୍ଟ ପାଉଥିବ ସେ ଦୋକାନରେ ଅଯୋଗ୍ୟ ସ୍ୱାମୀ ବୋଇତା ଆଜି ଯାଏ ଉତ୍ତର ମନ ପାରିଲି ରଘୁନାଥ ବାରମ୍ବାର ଶୁଣାଉଛ ଏହି କଥା କିପରି ଉଦ୍ଧାରରେ ଜଗତନାଥ କିପରି ଲଙ୍କାକୁ ହୋଇବ ବିନାଶ ଏହି ଚିନ୍ତା କିମ୍ବା ନ ଆସୁଇ ମନୁ ସେ ଚିନ୍ତାମଣି ধীর নীল কাটই শৈল তেণু ধৈর্য নিত্যন্ত আবশ্যক এবে কুহ অঙ্গদ এহাপরে কি কহিলা সে দুষ্ট রাবণ প্রভু সীতাଙ୍କ ନିକଟରୁ ଫେରି ଲଙ୍କା ସଭାଗୃହେ ହୋଇନ ପ୍ରବେଶ ସ୍ୱୟଂରେ ଦେଖିଲି ମହି ସ୍ୱୟଂରେ ଦେଖିଲି ମହି ସହସ୍ର ରାବଣ ଭାବିଲି କେଉଁ ରାବଣର ସହ କରିବି ବିତର୍କ ସହସା ଦେଖିଲି ମହି ରାବଣର ପୁତ୍ର ବୀର ଇନ୍ଦ୍ରଜିତ ବସିଅଛି ନିଜ ରୂପ ଧରି ପ୍ରଭୁ ଏହି ସୁଯୋଗର ଅବସର ନେଇ ନାନାଦି ধন্য ধন্য বুদ্ধি তব হেবি অঙ্গদ কুহ এবে সম্মত হইলা কি রাজা বিনা যুদ্ধে জানকীଙ୍କୁ দেବାକୁ ফেরাই না প্রভু যেতে বুঝাই কহিলি সে দৃষ্ট রাবণে পাপ নদী নগরা সেউনার অবশেষে কহিলি যদি ইচ্ছা ভগিବାକୁ স্বপ্ন পায় লঙ্কা তেবে বিনা যুদ্ধে গ্রহে ফেরাই জনক রামଙ୍କର হইলে করুণা লভিবনে অমরত্ব যুগ যুগ ধরি কিন্তু প্রভু কৃতাহীন দেশ কলি বিচরণ হিতକୁ অহিত পরি জিনিস বিলোচন মহাত্মে হেরা চরিত মাত্র মস্তি হকারে না কহিয়া কসেহু ধরি এই ভক্তজন সত রাজ্য করতা শরীর প্রভু তব নাম হৃদয় সুন্দরী ভূকারে সবনে তেজস্বী রাধারানী করতে ওঙ্কার ঝিঙ্কি আনে সৃষ্টিকে কথা হলো হে জানকী বল্লভ জীবা বেলে লোকে যেবে যেই ঠান্ডে আইয়া শ্রীকৃষ্ণ স্পর্শ করিবার সত্য কথা নিশ্চয় এখানে ঘটে রাবণ অসুরপদে ধ্বংস করি থাকতে বই আচ্ছা কিংবা মমতার রাবণ উপরে অনুজনে তোমার করায় আদেশ ধৈর্য ধর লক্ষ্মণ ধৈর্য না ভাই দেখবি কেতে শক্তিমান রঙে মনে ধরে পঞ্চবটী কথা সেকালে জগৎ মাতাଙ୍କୁ କରିଥିଲା ଚୋରି ସେକାଳେ ଥାନ୍ତି ଯଦି ମାତାଙ୍କ ନିକଟେ ସଦକି ହୋଇଥାନ୍ତା ହରି ଦୁଷ୍ଟ ମୋହରି ସମ୍ମୁଖ ପୁରୁଷ ନଥିବା କାଳେ ତାପସ ବେଶେ ଛଳି ଜ୍ଞାନ ହୀନ ନିରିଆ ନାରୀ ପୁରସ୍କାର ନେଇ ଅଛି ପାନ୍ତି ଯଦି ସମ୍ମୁଖେ ତାହାକୁ ସମସ୍ତ ଶକ୍ତି ଦେଉନ୍ତି କାହାରେ ପଣରେ ଭାଇ ସବୁ ବୁଝେ କିନ୍ତୁ ଭାଗ୍ୟ ମୋର ପ୍ରତିକୂଳ ଭାଇ କେତେ ଆମର ଭାଗ୍ୟ ଚାଲେ ଯୁଦ୍ଧ ଚାଲେ ରକ୍ତ ଚାଲେ ପ୍ରତିହିଂସା ବିଶ୍ୱାସ କଲେ ଅନୁଭୂଳେ ତୁମ କଳା ଟଙ୍କାର ଶେଷ ଅବସ୍ଥା ତୋର ସ୍ୱର୍ଣ୍ଣ ବୟନ ଧ୍ୱଂସ ହେଉ ଧତ ରାକ୍ଷସ ଧ୍ୱଂସ ହେଉ ପନ୍ଦର ଭାଇ
ଚଞ୍ଚଳ ମାନସ ଜଣୁ ଅଟୋଇ କେଣୁ ବାବୁ ନ ବୁଝୁ ତୁ ରାବଣ